नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत ऐ। अ'ऊं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह ते मेरे सैह्‌योगी शमीद मीर। ऑपरेशन डोगरी शब्दें च थुआढ़ा स्वागत करने आं। डोगरी शब्द च इस जेह्ड़ा कार्यक्रम ऐ, एह्दे च अस डोगरी दा इक शब्द जेह्ड़ा लैने आं ते अज्जै दा शब्द ऐ जेह्ड़ा साढ़ा लोथ। लोथ उप्पर अज्ज चर्चा करने आं। लोथ केह् ऐ, केह् शब्दै दा अर्थ ऐ, एह्दे उप्पर ज़्यादा जानकारी मेरे सैह्‌योगी तुसेंगी शमी दमीर होर देङन। शमी जी, केह् अर्थ ऐ एह्दा? सभनें तो पैह्लें गुलिस्तान डोगरी चैनल दिक्खने आह्ले तमाम दर्शकें गी जै डुग्गर, जै डोगरी ते जै भारत। दविंदर जी, जि'यां साढ़ा रोजा दा प्रोग्राम होंदा, इक खट्टियां मिट्ठियां गल्लां, ते इक प्रोग्राम साढ़ा जेह्ड़ा स्पैशल प्रोग्राम ऐ ऑपरेशन डोगरी शब्दें दा, ओह्दे च तुस अपनी डिक्शनरी दे द्वारा इक ना इक शब्द खबरै कुत्थों कुत्थों कड्ढी लेआंदे, जेह्ड़े साढ़े लोकें तक पुज्जना बड़ा गै जरूरी ऐ, तां कि लोकें तक एह् जानकारी होनी चाहिदी कि साढ़े जेह्ड़े डोगरी शब्दें दा अर्थ केह् ऐ। केईं बारी केह् होंदा कि ओह् जेह्ड़ा शब्द ऐ, अस आम उमन यूज़ बी करने आं, इस्तेमाल बी करने आं बोलने च, पर असेंगी पता निं होंदा कि एह्दा एह् अर्थ होई सकदा ऐ। इस करियै साढ़े इस प्रोग्राम दे माध्यम कन्नै केईं लोकें गी बड़ी अच्छी जानकारी मिलदी ऐ। केईं लोकें साढ़े कन्नै एह्दा एक्सपीरियंस बी शेयर कीता कि शमी जी, थुआढ़ा जेह्ड़ा प्रोग्राम ऐ, अस अपने बच्चें गी जरूर दस्सने होन्ने आं, की जे बच्चें गी दस्सने आं कि दिक्खो, डोगरी दे शब्द सिक्खने दा एह् टाइम होई गेआ, 8:30 बज्जी गे न, ते ओह् शमी होर ते दविंदर होर आई गे न, ते ओह् अपने बच्चें गी स्पैशल टाइम उप्पर प्रोग्राम दसदे न। जि'यां अज्जा दा तुसें शब्द चुनेआ बड़ा शैल, मतलब आखना शैल निं होंदा ऐ, पर लोकें गी दस्सने आस्तै शैल शब्द ऐ कि एह् बड़ी जरूरी ऐ। लोथ। लोथ दा जेह्ड़ा स्हेई मतलब ऐ, ओह् ऐ, जि'यां अस इंग्लिश बिच डैड बाडी आखने आं, ते हिंदी च अस आम भारती भाशा च शव आखने आं, ते केईं बारी अस लाश बी आखने आं। ते अमूमन जेह्ड़े ऐ ना, अस डोगरे लोक बी लाश गी बी बड़ा अमूमन बोलने आं। ते जेह्ड़े साढ़ा डोगरा खेतर ऐ, जि'यां उधमपुर शा उप्पर उप्पर, उत्थै हाल्ले बी लोक लोथ गी आखदे न। ते इस करियै एह् लोथ शब्द ऐ जेह्ड़ा, एह् रेहान केइयें गी जि'नें नेईं पता होना, ते ओह् लोथ। ते दिक्खो, किन्ना शब्दें दा थोह्ड़ा जेहा हेर फेर होई जाए ते शब्दें दा मतलब गै बदली जंदा। हून जि'यां अस आक्खा दे लोथ, ते थोह्ड़ा जेहा लोट, बिल्कुल। लोट आना, कि बापस आई जाना। ते लोथ, लोथ होई लाश, जेह्ड़ी कि अस डैड बाडी बी आखने आं, ते जेह्ड़े अस शव बी आखने आं। ते ओह् इस करियै बड़ा अच्छा इ'नें मतलब शब्द कड्ढी लैंदा, जेह्ड़ा कि लोथ अमूमन जेह्ड़े साढ़े जम्मू खित्ते दे लोक जेह्ड़े न, ओह् डोगरी गी बेशक्क जानदे न, पर इ'नें शब्दें कन्नै वाकिफ नेईं होन। बिल्कुल। एह् असेंगी नाटकें दे, ड्रामे दे माध्यम कन्नै कदें-कदें सुनने गी लभदे न शब्द। इ'यां निं आखी सकदे। इ'यां निं, खबरें च बी अस जेह्ड़ा इसदी बरतून जेह्ड़ी करने आं, कुतै अगर हादसा होंदा ऐ, तां ओह्दे च इ'यै अस शब्द जेह्ड़ा लोथ गै जेह्ड़ा बरतून करने आं, की जे एह् शब्द जेह्ड़ा अगर साढ़ा डोगरी दा शब्द ऐ, तां उसगी इस्तेमाल करने च जेह्ड़ा कोई जेह्ड़ी असेंगी शर्म झाका नेईं ऐ, की जे एह् सारें गी पता बी होना चाहिदा कि लोथ केह् होंदी ऐ। चाहे जि'यां मर्जी तुस, अगर जरूरी निं अस ऑपरेशन डोगरी शब्दें च अगर एह् शब्द लैने आं, तां दूए थाह्र बी अस एह् शब्द जेह्ड़ा बरतने आं। दविंदर जी, गल्ल एह् उत्थै बी केइयें गी पता चलदा होना कि एह् केह् बोल्लेआ इ'नें, की जे तुस डोगरी च खबरां बोलदे ओ, ते खबरें च तुस खबरां लिखदे बी ओ डोगरी च ते बोलदे बी ओ, ते खबरें च तुस लाश दी जगह, शव दी जगह तुस लोथ गै बोलदे ओ। ते केईं लोक उसलै सोचदे होने न केह् गल्ल बोल्ली ऐ, ते अज्ज उ'नें लोकें गी एह् क्लीयर होई गेआ कि दविंदर होर जिसलै खबरां बोलदे न ते ओह्दे च अगर कुदरै शव दा जां लाश दा जां डैड बाडी दा जिक्र आंदा ते ओह् लोथ बोलदे न। ते की जे डोगरी बिच उसी लोथ आखदे न। बिल्कुल, ते ऑपरेशन डोगरी शब्दें च अज्ज जेह्ड़ा इन्ना गै। हून मिगी ते मेरे सैह्‌योगी होरें गी देओ इजाजत। कल फ्ही परतियै थुआढ़े सामनै कोई डोगरी शब्द जेह्ड़ा होर लेइयै हाजर होगे। उन्ने चिर तकर जै डुग्गर, जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।